नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के चैनल म। त संगी हो, आज के वीडियो हमन बात करबो छत्तीसगढ़ के कुछ बेस्ट एक्टर्स के बारे म, जो कि 2022 म कोन हवय सबसे पहला नंबर म बेस्ट एक्टर तेला। त संगी हो, वीडियो ल ज़्यादा लंबा नहीं करन, वीडियो ल जल्दी जल्दी स्टार्ट करबो। सबसे पहले आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल म नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, और छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी हमन के चैनल म आप मन ला सबसे पहले मिलत रथे, त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा। त चला संगी हो, वीडियो ल जल्दी स्टार्ट करथन। त संगी हो, नंबर 4 म हवय 2022 के हिसाब से अनुज शर्मा जी। त संगी हो, अनुज शर्मा जी के बारे म आप सब मन जानत हो, काबर के अनुज शर्मा छत्तीसगढ़ के ऐसे सुपरस्टार है जो छत्तीसगढ़ के इंडस्ट्री ला बहुत आगे तक ले गए है। संगी हो, वैसे तो अभी हाल फिलहाल म अनुज शर्मा जी के मूवी नहीं आत हवय, लेकिन एक जमाना ऐसे रहिसे जे समय म अनुज शर्मा जी के ही मूवी छत्तीसगढ़ म पूरा बवाल मचा दिस हवय, और हर थिएटर म सिर्फ और सिर्फ अनुज शर्मा ही दिखय। अनुज शर्मा के फिल्म ल देखे संगी हो बहुत दर्शक मन के भीड़ लगय पहली के सीजन म, लेकिन अभी के बात ये हवय कि अनुज शर्मा जी के अभी मूवी नहीं आते, अब वो काबर नहीं आते ओकर त अभी कोई पता नहीं है। लेकिन संगी हो, अतका आप मन ल जरूर बताना चाहत हवं, लेकिन जब भी अनुज शर्मा जी के मूवी आही तब आप मन ल हमन अपडेट जरूर देबो, काबर कि छत्तीसगढ़ी के फिल्म के जानकारी ही बनाए बर हमन के चैनल म अपडेट आत रथे, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अउ आप मन ल बताना चाहत हवं संगी हो, हाल फिलहाल म 2022 म अनुज शर्मा जी के मूवी आइस हे, जेकर नाम हवय मार डारे मया म, जेला कि आप मन देखो, अउ आप मन ल कइसे लगिस तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। नंबर 3 म हवय संगी हो करण खान। करण खान संगी हो छत्तीसगढ़ के ऐसे एक्टर हे, जे कि अनुज शर्मा जी के बाद म गिनती किए जाथे, जो कि बहुत ही बढ़िया बढ़िया मूवी दे हवय, जेमा के हाल फिलहाल म करण खान जी के मूवी आए रहिस हे कुरुक्षेत्र, जेमा के दिलेश साहू जी अउ करण खान दोनों के दोनों मेन एक्टर म दिखे रहिस हवय। अउ संगी हो, कुरुक्षेत्र छत्तीसगढ़ के ऐसे फिल्म है जेला कि दो पार्ट म रिलीज किया जात हवय। आप मन कुरुक्षेत्र मूवी ल देखे हवा धन नी तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा, काबर कि संगी हो, आप मन ल बताना चाहत हवं, कुरुक्षेत्र मूवी एकदम मांस मसाला मूवी है, मतलब कि एक्शन वाला मूवी है। आप मन देखे हो त आप मन ल पता चल गई कहानी के एंड कुछ इस तरह से करे गए हवय कि दूसरा पार्ट देखे बर आप मन मजबूर हो जाओ। अगर आप मन देखे हो त आप मन ल जरूर पता होही। ये मूवी ला आप मन देखे हवा धन नी तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बताहा। करण खान जी की अभी जो नया मूवी आत हवय ओकर बारे में भी वीडियो बहुत जल्द मैं अपन चैनल म लेके आहां, त चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। अगर आप मन करण खान के फैन हो त वीडियो ला लाइक अभी से कर दे रहा। नंबर 2 की ओर बढ़थन संगी हो, जेमा कि आथे दिलेश साहू जी, जेला कि आप मन एक्शन स्टार दिलेश साहू के नाम से छत्तीसगढ़ म जाने जाथे। संगी हो, दिलेश साहू एक ऐसे एक्टर है जो कि बहुत कम समय म छत्तीसगढ़ म बहुत ज़्यादा वायरल हो चुके हवय, जेकर फिल्म अच्छा खासा कलेक्शन करथे छत्तीसगढ़ी मूवी म, जेमा कि आप मन ल बहुत सारा मूवी देखे होही। कुरुक्षेत्र म भी अभी हाल फिलहाल म एकर मूवी आइस हवय संगी हो, एकर अभी अउ बहुत सारा मूवी आत हवय, जेकर बारे में अपडेट बहुत सारा मूवी के बारे में मोर चैनल के अंदर म डाल भी चुके हवं। अगर आप मन नहीं देखे हो त जाके मोर चैनल के अंदर म वीडियो मन ल भी देख सकत हवा, जेमा कि दिलेश साहू जी के बहुत सारा जो मूवी के लिस्ट हवय ओला मैं ह बना चुके हवं। आप मन ल बताना चाहत हवं संगी हो, दिलेश साहू जी के अभी एक से बढ़ के एक मूवी आही, जेमा के एक मूवी तो आप मन ला हॉलीवुड के टक्कर दे के लायक हवय, लेकिन वो मूवी के नाम तो मैं नहीं बताऊँ, काबर कि एकर बारे में पहले से वीडियो बना चुके हवं। आप मन मोर चैनल के जब अंदर में विजिट करिहा त आप मन ला थंबनेल से ही पता चल जाही कि हॉलीवुड लेवल वाला दिलेश साहू जी के कौन सा मूवी हरे तेला। अउ आप मन ल बताना चाहत हवं संगी हो, दिलेश साहू जी के एक से एक फिल्म आए हवय, त आप मन ला ओकर कौन सा फिल्म के एक्टिंग सबसे ज़्यादा बढ़िया पसंद आए तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बता संगी हो। आप मन ला एक ठो छोटे जानकारी बताना चाहत हवं, अभी फिलहाल दुर्गा सीजन चलत हवय, त मतलब के वॉइस रिकॉर्डिंग करे म थोड़ा प्रॉब्लम आत हे, एकरे सेती वीडियो मोर चैनल म लगातार आप मन ला नहीं मिल पाते, लेकिन कोशिश करिहा कि हर एक दिन म, दो दिन म आप मन ला नया नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी दे सकव मैं ह। त संगी हो, दिलेश साहू जी के कौन सा फिल्म म ओकर एक्टिंग आप मन ला सबसे ज़्यादा पसंद आए हे तेला कमेंट बॉक्स म कमेंट करके जरूर बता देवा। और दिलेश साहू जी के फैन होहा त कमेंट म दिलेश साहू जरूर लिखिहा और वीडियो ला लाइक जरूर करिहा। संगी हो, बात करथन एकर बाद पहला नंबर म जे हवय कि मन कुरैशी जी। संगी हो, मन कुरैशी जी ला छत्तीसगढ़ म ऐसे कोनो आदमी नहीं होही जे मन कुरैशी जी ला पहचानत नहीं होही, काबर कि संगी हो, छत्तीसगढ़ म सबसे कम समय में ज़्यादा वायरल होने वाला बंदा यही हवय मन कुरैशी जी, जो कि एक के बाद एक सुपरहिट ब्लॉकबस्टर मूवी देते के हवय, जेमा के सबसे बड़े फिल्म मन कुरैशी जी के हवय हंस झन पगली फंस जाबे, डार्लिंग प्यार झुकता नहीं। आप मन ये मूवी ला जरूर देखे होहा संगी हो। आप मन देखे हवा ये दोनों मूवी ला, त आप मन ला दोनों मूवी में से कौन सा मूवी अच्छा लगिस तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन बताना चाहत हवं संगी, मन कुरैशी जी ला पहला नंबर म रखे के वजह ये हवय कि छत्तीसगढ़ म भी सबसे ज़्यादा मूवी आत हवय मन कुरैशी जी के, जेकर नया नया फिल्म के बारे में जानकारी मैं पहले भी वीडियो में बना चुके हवं। अगर आप मन नहीं देखे होहा त मोर चैनल के अंदर में जाके ओमन के वीडियो ला देख सकत हवा। मन कुरैशी के संगी हो, अभी हाल फिलहाल में एक मूवी आत हवय रक्षणम, जेला कि हिंदी भाषा में रिलीज किए जाही। मतलब छत्तीसगढ़ के ऐसे एक्टर है जो कि छत्तीसगढ़ के मूवी ला अपन हिंदी वॉइस में भी रिलीज किए जाही। मतलब कि साउथ इंडियन जैसे एक्शन भी देखे के हवय। आप मन ट्रेलर देखे हो त देख चुके हो, देखे हो ट्रेलर त आप मन ला वो मूवी के ट्रेलर कैसे लगे तेला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ आप मन बताना चाहत हवं संगी हो, मन कुरैशी जी के अभी बहुत सारा मूवी आत हे, करीबन 10-11 मूवी आत हवय, जेमा के अभी हाल फिलहाल में सबसे पहले रिलीज होही रक्षणम मूवी। ओकर बारे में वीडियो आप मन जाके मोर चैनल के अंदर में देख सकत हवव। त उम्मीद करथन संगी हो वीडियो आप मन ला पसंद आइस होही। त हर छत्तीसगढ़ी के नया नया फिल्म के जानकारी देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहा। अउ आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा कि आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला कमेंट जरूर करिहा संगी हो, काबर के हमन ला वीडियो बनाए के मौका मिल सके, ताकि आप मन भी हमन के जानकारी पूरा तक पहुँच सके। वीडियो ला शेयर जरूर करिहा, लाइक जरूर करिहा, अउ वीडियो कैसे लगिस तेला जरूर बतावा। तब फिर मिलथन संगी हो अगले वीडियो में कुछ अउ नया फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।